Please like and subscribe to Nisha's Classics and press the bell icon. तुलसी कवचम्। ॐ श्री गणेशाय नमः। अस्य श्री तुलसी कवच स्तोत्र मंत्रस्य श्री महादेव ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री तुलसी देवता मम इप्सित कामना सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। तुलसी श्री महादेवी नमः पंकजधारिणी शिरो मे तुलसी पातु भालं पातु यशस्विनी द्रशो मे पद्मनयना श्रीसखी श्रवणे मम घ्राणं पातु सुगन्धा मे मुखं च सुमुखी मम जिह्वा मे पातु शुभदा कण्ठं विद्यामयी मम स्कन्धौ कहलारिणी पातु हृदयं विष्णुवल्लभः पुण्यदा मे पातु मध्यं नाभिं सौभाग्यदायिनी कटिं कुण्डलिनीं पातु उरुनारदवन्दिता जननी जानुनी पातु जङ्घे सकलवन्दिता नारायणप्रिया पादौ सर्वाङ्गं सर्वरक्षिणी सङ्कटे विषमे दुर्गे भये वादे महाहवे नित्यं हि सन्धयो पातु तुलसी सर्वतः सदा इतिदं परमं गुह्यं तुलस्या कवचामृतं मर्त्यानाममृतार्थाय भीतानां भयाय च मोक्षाय च मुमुक्षूणां ध्यायिनां ध्यानयोगकृत् वशाय वश्यकामानां विद्यायै वेदवादिनां द्रविणाय दरिद्राणां पापिनां पापशान्तये अन्नाय क्षुधितानां च स्वर्गाय स्वर्गमिच्छितां पशव्य पशुकामानां पुत्रदं पुत्रकाङ्क्षिणां राज्याय भ्रष्टराज्यानां शान्तानां च शान्तये भक्त्यर्थं विष्णुभक्तानां विष्णौ सर्वान्तरात्मनि जाप्यं त्रिवर्गसिद्ध्यर्थं गृहस्थेन विशेषतः उद्यन्तं चण्डकिरणमुपस्थाय कृताञ्जलि तुलसी कानने तिष्ठन्नासिनो वाजपेदिदं सर्वान् कामान् वाप्नोति तथैव मम सन्निधिं मम प्रियकरं नित्यं हरिभक्तिविवर्धनं यास्यान्व्रतप्रजा नारी तस्या अङ्गं प्रमार्जयेत् सा पुत्रं लभते दीर्घजीविनं चाप्यरोगिनं वन्ध्यायामार्जयेदङ्गं कुशेर्मन्त्रेण साधकः सापि संवत्सरादेव गर्भं धत्ते मनोहरम् अश्वत्थे राजवश्यार्थी जपेदग्ने स्वरूपभाक् पलाशमूले विद्यार्थी तेजोऽर्थभिमुखो रवे कन्यार्थी चण्डिका गेहे शत्रुहत्यै ग्रहे मम श्रीकामो विष्णुगेहे च उद्याने स्त्रीवशा भवेत् किमत्र बहुनोक्तेन शृणुसैन्येश तत्त्वतः यं यं काममभिध्यायेत् तं तं प्राप्नोत्य संशयं मम गेहगतस्त्वं तु तारकस्य वधेच्छया जपं स्तोत्रं च कवचं तुलसीगतमानसः मण्डलात्तारकं हन्ता भविष्यसि न संशयः इति श्रीब्रह्माण्डपुराणे तुलसी महात्म्ये तुलसी कवचं सम्पूर्णम्।